सियासतनामा देख रहे हैं आप और मैं हूं आपके साथ ईशांत सूदन। जम्मू कश्मीर, जम्मू कश्मीर एक ऐसा मुल्क जो कभी किसी का गुलाम नहीं हुआ। हमने, यानी कि जम्मू कश्मीर के बाशिंदों ने कभी भी किसी की भी गुलामी के अंदर सांसों को नहीं लिया। लेकिन इस वक्त एक ऐसा दौर चल पड़ा है, कदम कदम पर हमें ये महसूस करवाया जाता है कि आप गुलाम हैं, कि आप अधीन हैं, और अधीन किनके हैं वो आप सभी लोग जानते हैं। इस वक्त का जो मौजूदा दौर है, जहां हमें एक मुल्क के बाशिंदे से एक यूटी का करिंदा बना दिया गया कि आप हमारे गुलाम हैं, आप सरकार के गुलाम हैं, आप यूटी में हैं। और आज भी लताड़ा जा रहा है डोगरी के नाम पर। कुछ ऐसे चेहरे जो खुद को बहुत बड़ा डोगरा फनकार मानते हैं, वो तो यही कहते हैं कि डोगरे तो हम ही हैं। अगर वो कोई गायक है, गायिका है, कलाकार है, खुद के साथ डोगरा का टैग जोड़ा है और बाकियों को दर्शाता है शायद फिलीपींस, अफगानिस्तान या इस्लामाबाद से आया है। वो चाहे कोई पत्रकार हो, कोई बिजनेसमैन हो, सब डोगरी को, डोगरा को, डोगरियत को और डुग्गर को आसान किश्तों में बेचने का काम कर रहे हैं। ऐसा हम इसलिए बोल रहे हैं क्योंकि आए दिन सोशल मीडिया पर डोगरी के नाम पर, डुग्गर के नाम पर और व्यूज के चक्कर में कुछ भी, कैसे भी, कहीं भी दर्शा दिया जाता है। आज महाराजा गुलाब सिंह, जिन्होंने जो डुग्गर मुल्क बनाया, उनके जन्म दिवस के उपलक्ष्य पर नारा-ए गुलाब, नारा-ए गुलाब एक ऐसी शब्दावली, एक ऐसे जज्बात जिसने बयां किया कि ये डुग्गर धरती क्या थी, डोगरी क्या है, डोगरियत क्या है, इस मुल्क की जो इतिहास है, इस मुल्क की जो पहचान है वो क्या है। इस वक्त हमारे साथ नारा-ए डुग्गर के रचयिता साहिल बड़ियाल और जिनको गुस्ताख डोगरा कहा जाता है, वो हमारे साथ है। गुस्ताख डोगरा से बात करेंगे कि इन्होंने यूटी के अंदर गुस्ताखी कैसे की, एक मुल्क के इतिहास को दिखा दिया। शायद ये भूल चुके थे कि ये अभी Union Territory of Jammu and Kashmir में है, एक ऐसी यूटी जिससे उसका पहला हिस्सा, एक मुल्क जिसका एक हिस्सा तोड़कर लद्दाख हो चुका है। सर, आपका बहुत बहुत स्वागत है। शुक्रिया ईशांत जी। रियासत, उससे पहले मुल्क, और अब आप यूटी में हैं। जी। सांसें पूरी आती हैं या गुलामी की महक आती है? गुस्ताखी माफ, ईशांत जी। जिसलै दो डोगरा आपा बैठे दे होन ना, तां इक ने पग्ग पाई दी होऐ डोगरा ते इक ने पग्ग नेईं पाई दी होऐ, ते चंगा निं लगदा, ठीक ऐ ना? ते पैह्लें तुस डोगरा पग्ग पाओ, फिर जे थुआढ़े सोआलें में पूरे जवाब देगा और नारा-ए गुलाब उप्पर बी गल्ल करगा। जी, बिल्कुल। थुआढ़े मान सम्मान बास्तै थुआढ़ा धन्नवाद। और सवाल मेरा उइयो ऐ। जी। मुल्क थमां रियासत, जी। रियासत थमां यूटी, साहें दे बिच गुलामी महसूस होंदी जां बड़ा कोई फखर महसूस होंदा ऐ सरकारें दी करतूतें उप्पर? ईशांत जी, मेरा एह् मन्नना ऐ, अस देव कालीबीर दे जाए आं, एह् देव कालीबीर दी धरती ऐ। और मेरा एह् मन्नना ऐ कि जो असल डोगरा ऐ, जेह्दे अंदर अजें प्यूंद नेईं ऐ एह्दी, हाइब्रिड नेईं होए दा ऐ, ओह् कदें गुलाम नेईं होई सकदा। सरकार जेह्दी मर्जी होऐ, ठीक ऐ, साढ़ा अपने मुल्ख जेह्ड़ा भारत देश, ओह्दे प्रति साढ़ा पूरा फर्ज ऐ, लेकिन साढ़ी पैह्ली पहचान जेह्ड़ी ऐ ओह् डोगरा ऐ। मेरा एह् मन्नना ऐ, कोई भाएं कुछ बी समझै, लेकिन मेरा एह् मन्नना ऐ कि डोगरा जेह्ड़ा असल डोगरा ऐ ना, खालिस डोगरा जेह्ड़ा डोगरा ऐ, ओह् डोगरा जेह्ड़ा अज्ज बी समझदा ऐ कि साढ़े बजुर्गें अगर चने खाइयै ते गुड़ खाइयै जंगां जित्ती दियां न, ते अपने आइडेंटिटी कन्नै कॉम्प्रोमाइज नेईं करने आह्ला डोगरा कदें बी नेईं समझदा ऐ कि अस गुलाम आं। नारा-ए गुलाब, जानना चाहगा जेह्ड़ा तुसें नारा-ए गुलाब, जेह्ड़ा नारा कड्ढेआ ऐ, योगदान कुंदा कुंदा रेहा? क्या एह् अपनी कल्ले दी रचिता ही जां कुछ होर बी साथी ऐ? ऐसी कोई गल्ल निं ऐ सर। शुरुआत जिसलै में कीती, मेरी जेह्ड़ी तालीम ऐ ओह् डोगरी च ऐ, डोगरी भाशा च ऐ। तो शुरुआत जिसलै में कीती तां उसलै ते कल्ला ही हा। मैं अकेला ही चला था जानिब मंजिल, लोग जुड़ते गए और काफिला बढ़ता गया। साढ़े इक भाई होर न, उं'दी सोच ही डुग्गर विरसा, इक तुसें नांऽ सुने दा होना, डुग्गर विरसा फेसबुक पेज दा। उं'दी एह् सोच ही, जी जी, उ'नें साढ़े मोजिस दो तिन्न पर्सनैलिटीज साढ़े जिला कठुआ दियां, जिला सांबा दियां, ओह् पाइयां। ते में, जि'यां साढ़े कीर्ति भूषण सर होर न, ओह् बी डुग्गर विरसा कन्नै जुड़े दे न, और हैप्पी सिंह जसरोटिया होर न, ओह् बी जुड़े दे न। ते इक नांऽ खास तौर उप्पर लैना चाह्न्नां, जि'नें फाइनेंशियली नारा-ए डुग्गर गी, नारा-ए गुलाब गी जेह्ड़ा ओह् सपोर्ट कीता ऐ, श्री विक्रम सिंह जसरोटिया होर आस्ट्रेलिया च न इस वक्त, और कठुआ साढ़े जिले दे रौह्ने आह्ले न। साढ़े भाई हरदर्शन जम्वाल होर, डीडीएम स्टूडियो दे अंकुश शर्मा, अंकुश कुमार होर, तो होर बड़े सारे ऐसे नांऽ न, में अगर लैगा तां सूची लंबी होंदी जानी ऐ। नाजी भाई हुंदी गल्ल करचै अगर तां में बड़े सारे बंदे कन्नै मिलेआ ऐ, छड़ियां गल्लां करदे डोगरी दियां, लेकिन कोई बी चीज़ गी बनाने आस्तै, खास करियै आह्लियां वीडियो बनाने आस्तै फाइनेंशियली सपोर्ट दी बड़ी ज़्यादा ज़रूरत होंदी ऐ। तो मता मता शुक्रिया विक्रम सिंह जसरोटिया हुंदा बी। नारा-ए गुलाब, उस नारे गी कड्ढने पिच्छे दा केह् मंशा ही, और जेह्ड़ी में शब्दावली सुनी ऐ, और ओह्दे पिच्छे हून जेह्ड़े लोक बी सुनन गे, डुग्गर मुल्क बनाया, डोगरा मुल्क। डोगरा मुल्क बनाया। मुल्क। जी, जी, बिल्कुल। बड़ा भारा शब्द ऐ। हां, बिल्कुल। एह् सच्चाई ऐ। ईशान जी, बड़ा अच्छा सवाल कीता तुसें। में बार-बार इ'यै बोलना होन्ना कि कोई बी कौम जेह्ड़ी ऐ, उन्नी देर तक्कर गै सर्वाइव करदी ऐ, उन्नी देर तक्कर गै अपने वजूद च रौंह्दी ऐ, जिन्नी देर तक्कर ओह् अपनी जड़ें कन्नै, खास करियै अपने इतिहास कन्नै, अपनी भाशा कन्नै, अपनी संस्कृति कन्नै जुड़ी रौंह्दी ऐ। तुस मेरी भाशा खत्म करदे ओ ते क्या तुस लाना लाई सकदे ओ कि में केह्ड़ी कौम कन्नै बिलोंग करना ऐ, केह्ड़ी कौम कन्नै मेरा बाबस्ता जुड़े दा ऐ मेरा? तो भाशा जेह्ड़ी ऐ ना, भाशा इक मनुक्खै दी पंछान ऐ, ठीक ऐ। हिंदी साढ़ी जेह्ड़ी ओह् राजकीय भाशा ऐ पूरे कंट्री दी, पूरे देसा दी, लेकिन मेरी भाशा जेह्ड़ी ऐ, पैह्ली भाशा ओह् डोगरी ऐ। जी। में डोगरा आं, डोगरी बोलना होन्ना, इस करियै में डोगरा आं, डोगरा मुल्ख च रौह्ना होन्ना। रेही गल्ल नारा-ए गुलाब दी, तां बड़े बारी में दिखदा हा कि महाराजा गुलाब सिंह होरें जो कार्य कीते दा ऐ, उसी शब्दें च सच्चें गै निं समेटी सकने अस। ओह्दे आस्तै इक बकायदा इक कोई ग्रंथ लिखने पौना ऐ। ना साढ़ी अजें उम्र इन्नी होई ऐ ते ना ही कलम दी अजें ताकत इन्नी होई ऐ कि महाराजा गुलाब सिंह हुंदे बारे च कोई लिखी सकचै। लेकिन बार-बार इक कमी मसूस होंदी ही कि जो साढ़े बड्डे बडेरे जिस सम्मान दे हकदार हे, पूर्ववर्ती सरकारां रेहियां होन जां हून बी समें दियां सरकारां रेहियां होन, ओह् सम्मान जेह्ड़ा उ'नें नेईं मिली पाया। मिगी कमी मसूस होंदी ही। तो असें आखेआ कि महाराजा गुलाब सिंह होरें बी कोई निक्का कम्म ते नेईं ऐ कीते दा, एड्डी बड्डी रियासत कायम करनी। जी। बाहुबल ते दिक्खो, जेह्ड़ा शासक ऐ ओह्दे कोल बाहुबल ते होंदा ऐ, लेकिन बुद्धि विवेक जेह्ड़ा ओह् कुसै कुसै शासक च होंदा, ठीक ऐ। तो अस डिक्टेटर शब्द निं बरती सकदे उं'दे आस्तै। तो इक अंग्रेजी जरनल हा, उ'न्नै आखेआ भई में बड़े बड़े जेह्ड़े न महाराजे न एह्दे अपने भारत देश दे, उं'दे कन्नै मिलेआ ऐ, लेकिन उं'दे चा सारें चा चतुर, चनार ते स्मार्टेस्ट जेह्ड़ा किंग ऐ, ओह् मिगी महाराजा गुलाब सिंह होर लग्गे। ठीक ऐ, तो इक कमी मसूस होंदी ते असें फ्ही केह् कीता कि दिक्खेआ कि जि'यां मराठे करदे न स्लोगन्स अपने, साढ़े बी महाराजा साहब दा इक ऑफिशियल टाइटल ते ऐ हा, पर्शियन च कुछ नुहाड़े लफ्ज ऐ हे, ओह् लेआ। फिर संस्कृत भाशा गी असें ओह्दे बिच पाए, कुछ संस्कृत दियां ऐसी उपाधियां, विशेशन बरते, हिंदी दे ले, ते डोगरी अपनी ते है गै ही। जी। ते इक ऐसा अपनी तरह दा इक पैह्ला, जम्मू कश्मीर दे इतिहास च इक ऐसा नारा असें महाराजा गुलाब सिंह, खाल्ली असें निं, मेरे स्हाब कन्नै पूरी डोगरा कौम ने इक महाराजा साहब गी अपनी तरफा इक श्रद्धांजलि दित्ती अज्ज दे ध्याड़े, ते बड़ा अच्छा लग्गेआ, बड़ा अच्छा रिस्पांस। इतिहास अस बी जानने आं, बड़ा इक गौरवशाली इतिहास रेहा। बिल्कुल, बिल्कुल। लेकिन उस गौरवशाली इतिहास और सरकारें दियां कारकर्दियां, जी। केह् दिखदे ओ कि जम्मू कश्मीर गी, ओह्दे इतिहास गी खत्म करने दा किन्ना तगड़ा प्रयास कीता गेआ? ईशान जी, मेरा एह् मन्नना ऐ, में इस गल्ल च थोह्ड़ा थुआढ़े कोला एग्री नेईं करगा। मेरा एह् मन्नना ऐ कि कोई बी कौम जेह्ड़ी ऐ, उन्नी देर तक्कर बर्बाद निं होई सकदी, जिन्नी देर तक्कर ओह्दे अपने जेह्ड़े आगू न, चाहे ओह् लीडर न थुआढ़े, जिन्नी देर तक्कर ओह् निं बिकन। साढ़े च कुछ अपनियां कमियां बी हैन। हरि सिंह हुंदी छुट्टी दी गल्ल, हून ते चलो बड़ा धन्नवाद ऐ सरकार दा कि उ'नें चलो कुछ ते दित्ता, लेकिन अज्ज बी बार-बार असें केई सारे सियासी मंच दिक्खे जित्थै बार-बार एह् दस्सेआ जंदा कि यार, तुस 75 सालें दे गुलाम हे, इस सरकारा ने तुहानू आजादी दित्ती, थुआढ़ी स्टेट टुट्टी, तुहानू पछान बक्खरी, थुआढ़ी जमीनां सुरक्षित, और थुआढ़ा स्टेट सब्जैक्ट जेह्ड़ा बचारा अज्ज पता निं कुसी टैची च है बी है नेईं है, ट्रंकें च, केह् पता कुतै बेची निं ओड़े दा होऐ कबाड़िये गी। केह् आखना चांह्दे? दिक्खो, में तुसें गी इक गल्ल सनाना, पता केह् होंदा, इक झूठ गी जिसलै तुस बार-बार बोलगे ना, तो इक पीढ़ी दे बाद ओह् सच्च बनी जंदा। पैह्ली गल्ल ते एह् कि अस गुलाम निं ऐ हे। जी, बिल्कुल। डोगरा कदें, में पैह्लें गै शुरुआती तौर उप्पर तुसें आखेआ, डोगरा कदें गुलाम होई गै निं सकेआ। जी। इत्थै महाराजा रणजीत सिंह होरें बी शासन कीता, करने दी कोशश कीती, कामयाब नेईं होए। ठीक ऐ, इत्थै मुगल हमलावर बी आए। जी। तो येन केन प्रकारेण हर प्रकार दी नीति चलाई साढ़े जेह्ड़े बड्डे बडेरे हे, चाहे ओह् राजा रणजीत देव होन, चाहे ओह् फिर उं'दे बाद आंदे आंदे बृजराज देव होन जां फिर अपने महाराजा गुलाब सिंह होन। जी, जी। तो डोगरा कदें गुलाम नेईं रेहा। जि'यां कि तुस गल्ल करा दे ओ, में बार-बार आखना कि जिसलै इक झूठ गी तुस बार-बार रिपीट करगे ओ ना, बार-बार बोलगे, ओह् सच्च होई जाना। नेईं, इ'नें लीडरें दा, जेह्ड़े चेहरे न, इं'दा पूरा, पूरा, पूरा दिक्खो, में तुसें सनाना, जिसलै पूरा मुल्क गुलाम हा ना, डोगरा उसलै आजाद हा। हां, अस अज्ज बी आजाद। ठीक ऐ, अज्ज बी आजाद आं। और एह् क्रैडिट कुसी जंदा? एह्दा श्रेय कुसी जंदा ऐ? महाराजा गुलाब सिंह होरें गी, ट्रीटी ऑफ अमृतसर गी। बिल्कुल। ठीक ऐ, इ'यां निं नारा-ए-गुलाब च बोलेआ गेआ कि कश्मीर बी हत्था निं जान दित्ता, उसी हिंद दा ताज बनाया। जी। हिंद दा ताज बनाने आह्ले महाराजा गुलाब सिंह होर। सवाल आखिर ओही ऐ कि जि'नेंगी महाराजा गुलाब सिंह ने जिस रियासत गी देश दा ताज बनाया, जी। लेकिन उस्सै देश दी सरकारें समें-समें उप्पर लताड़ेआ। कैं लताड़ेआ? तुस इक डोगरा कलमकार ओ, गुस्ताख डोगरा, तुस अपना पैन नेम यूज करदे ओ। बिल्कुल, बिल्कुल। उ'ऐ चीज में थुआढ़े कोला जानना चाह्न्नां कि आखिर अपने जेह्ड़े इद्धर दे आगू न, जेह्ड़े इस कौम दे बंदे न, चाहे ओह् कौम, अस कोई पर्टिकुलर कौम निं, डोगरा कौम दी गल्ल करा ने, पूरा जम्मू आई गेआ, पूरा कश्मीर सूबा, हर कोई आई गेआ, ओह्दे जेह्ड़े लीडर न, उं'दा रोल कनेहा दिखदे ओ तुस? दिक्खो, में तुसें सनाना, केह् होआ कि जेह्ड़े साढ़े थिंक टैंक रेह् ना, थिंक टैंक रेह् न, जो विचारक रेह् न साढ़े, एह्दे पर कोई गल्ल निं करदा। बड़ा अच्छा सोआल ऐ थुआढ़ा। एह्दे पर कोई गल्ल निं करदा कि डोगरा राज जेह्ड़ा ऐ, ओह् कि'यां खत्म होआ। डोगरा राज खत्म होआ ते ओह्दे बाद क्यों ऐसे सियासी हालात बनी गे, खासकर डोगरा कौम आस्तै, कि जेह्ड़े असेंगी इक स्टैप मदर ट्रीटमैंट जेह्ड़ी दित्ती गेई, एह्दे पर कोई क्यों निं विचार? अज्ज बी मिला दी ऐ। ओह् ते नैचुरल गल्ल ऐ, ओह् ते कुदरती गल्ल ऐ कि ओह् अज्ज बी मिला दी ऐ। सवाल एह्दे पर कोई अपने लोकें दा केह् रोल ऐ? सवाल एह् ऐ। दिक्खो, में तुसें सनाना, प्रोफेसर रामनाथ शास्त्री हुंदी कोई सतरां न कि सिट्टा ऐ सियासती दा डोगरी गी लाएओ निं, सिट्टा ऐ सियासती दा डोगरी गी लाएओ निं, भाशा ऐ गरीब इसी बोलियै चढ़ाएओ निं। तो जिसलै कुसै कौम गी सियासत दा सिट्टा लग्गी जा ना, सिनक लग्गी जा ना भाई जी, जी। ओह् जेह्ड़ी ऐ कामयाब नेईं होंदी। सानूं पोलिटिकली इन्ना बंडी ओड़ेआ गेआ, बक्ख-बक्ख फिरकें च बंडी ओड़ेआ गेआ पोलिटिकली, जी। कि डोगरा हून जाइयै इ'यां माड़ा-माड़ा कुतै, ओह् बी बड्डे बडेरें पिच्छें गै, महाराजा हरि सिंह हुंदे पिच्छें कट्ठा होएआ, ठीक ऐ। जी। अज्ज महाराजा गुलाब सिंह हुंदा असें ध्याड़ा मनाया, कोई इक कौम दा बंदा निं ऐ उत्थै, हर इक जाति दे बंदे, हर इक कौम दा बंदा उत्थै ऐ हा, इवन कि साढ़े मुसलमान भ्राऽ बी उत्थै बैठे दे हे, ठीक ऐ। तो जिन्नी देर तक्कर साढ़ा डोगरा कौम कट्ठी नेईं होग, अपना पोलिटिकल बैनिफिट नेईं, दिक्खो, निक्के निक्के पोलिटिकल बैनिफिट आस्तै, कुतै गली दे ठेके आस्तै, कुतै कुतै पुली दे ठेके आस्तै, यार, तुसें अपने डोगरा कौम कन्नै गद्दारी कीती ऐ। सवाल मेरा बापस, दिक्खो, तुस बी उत्थै पुज्जा दे ओ, में बी उ'ऐ चीज पुच्छे करना। ओह् कौम दे गद्दार, जी। ओह् दोगले लोक, उं'दी शनाख्त अज्ज तक कैं निं? कैं बिच रेहियै थुआढ़े बी सगे बनदे रेह्, सरकारें दे बी सगे बनी रेह्, सिस्टम दे बी सगे बनी रेह्? गुस्सा निं करेओ मेरी गल्ल दा, तेरे मूंह पर तेरा ते मेरे मूंह पर मेरा। दिक्खो। उं'दे बी सक्के, तुं'दे बी सक्के। कमजोर कु'न होई? डोगरी, डोगरा। डोगरियत और डोगरा। बिल्कुल, बिल्कुल। दिक्खो ईशान जी, पता केह् होंदा? जी। जिन्नी देर तक्कर युवा, खासकर नौजवान, अज्ज दा नौजवान बड़ा समझदार ऐ, समझदा हर इक गल्ल गी, लेकिन उसी केह् कीते दा? उसी नशे आह्ली बक्खी लाई ओड़े दा, उसी बेरोजगार करी ओड़े दा। तुसें ते मबारखां तुहानू, डोगरें गी बियर बी मिला दी आम दुकानें उप्पर। दिक्खो, में तुसें सनाना, में अगर इत्थै पर्टिकुलर कुसै इक जात दा नांऽ लैगा ना, तां कुसै ने आखना कि एह् जातिवाद दी गल्ल करा दा। ओह् गल्ल करनी। ठीक ऐ? केह् ऐ? कोई विचार निं करदा, कोई सोचदा निं। करा ने विचार, ताइयों ते में तुहानू पुच्छेआ ना कि आखिर अपने लीडरें दा रोल केह् ऐ? दिक्खो ना, में तुसें आखना ते होर केह् आखना कि सन्न बाह्रले ते लाई किश यार बिकिये, किला ढट्ठना गै हा, पैह्रेदार बिकी गे। तो अपने बिके न। तुस कश्मीरियें दी गल्ल करदे ओ, अपने कश्मीरियत आस्तै जान देई ओड़दे न। साढ़े आह्ले केह् आखदे? ठेका देई ओड़ो। तुस आपूं समझदार ओ, तुस आपूं समझदार ओ। पैह्लें बोलेआ ना, में ते थुआढ़ी लाइन, थुआढ़े दोहे दोहराई ओड़े। तुस आपूं समझदार ओ, ठीक ऐ। अपने छोटे छोटे पॉलिटिकल बेनिफिट दे चक्करें च तुस अपनी पूरी डोगरा कौम गी जेह्ड़ा लताड़ा दे ओ ना, एह् स्हाब देने पौना। आने आह्ली पीढ़ी ने पुच्छना ऐ, जि'यां साढ़े बड्डे बडेरे एड्डे एड्डे कम्म करियै गेदे, अस उ'नें मत्था टेका ने आं, लेकिन सानूं गालां कड्ढनियां न। आने आह्ली नस्ल ने सानूं गालां कड्ढनियां, भी तुस कुत्थै मरी गेदे उसलै? महाराष्ट्र च अगर चली आइए, राजस्थान चली आइए, चित्तौड़, मेवाड़ इतिहास बोलदे, और असें जम्मू च रेहियै उं'दे इतिहास पढ़ाई ओड़े सानूं। जम्मू दे बच्चें गी सतमीं, अठमीं, छेमीं च, नौमीं दे कताबें च चित्तौड़, मेवाड़, महाराष्ट्र, शिवाजी, उं'दे इतिहास पढ़ाए, लेकिन सानूं इद्धर दा जेह्ड़ा अपना इतिहास हा, ओह्दे कोला दूर रक्खेआ, बच्चें गी लागै निं जान दित्ता। केह् कारण? सरकार दा दोश ते है ही ऐ, लेकिन ओह्दे कोला ज़्यादा दोश ऐ साढ़े अपने पेरेंट्स दा, माता पिता दा। जिन्नी देर तकर थुआढ़े म्हल्ले दा जां थुआढ़े घर दा बंदा बिच नेईं शामल होग, जिन्नी देर तकर नुआढ़ी इन्वाल्वमेंट नेईं होग, तुस मिगी सनाओ, अस अपने घरें च अपने बच्चें कन्नै किन्नी डोगरी बोलने आं? ओह् असें अज्ज बी दिक्खेआ, केईं राजनीतिक प्रोग्राम होंदे डोगरी दे नांऽ पर, लेकिन चलदी उत्थै फराटेदार हिंदी, चलदी फराटेदार अंग्रेजी शब्द, thank U, welcome, पता निं केह् केह् चलांदे रौंह्दे। पर डोगरी शब्द ज्यादा उ'नें आंदे निं हैन, ते जां फिर फर्जी डोगरे न। बेसिकली खुश करदे न केइयें लोकें गी। खैर, ओह्दे पर में नेईं जंदा। में एह् गल्ल करा ना कि अपनी भाशा कन्नै प्यार करो, अपने वजूद कन्नै प्यार करो, अपनी डोगरियत कन्नै प्यार करो। इ'यां छड़ा गल्लें दी खट्टी खाई लैगे अस, कक्ख निं बनन लगा इक आखरी सोआल। जी। शायद एह् सोआल लीडरें गी चुब्भै बी, पर चलो, सच्च चुभदा ही ऐ। साढ़े जम्मू कश्मीर, जम्मू सूबे चा केईं सारे बड्डे बड्डे डोगरा मंत्री बी रेह्। जी, बिल्कुल। हां, रेह्, रेह्, बिल्कुल। केईं अहम मिनिस्ट्रियां उ'नें सांभियां। सांभियां। शिक्षा मंत्री, बिल्कुल। स्वास्थ्य मंत्री, जी, बिल्कुल। पीडब्ल्यूडी, बिल्कुल, बिल्कुल। फाइनेंस, और जेह्ड़े बी बड्डे बड्डे औह्दे हे सांभे। लेकिन एह् लीडर मिगी कोई निं लब्भेआ सड़का पर कि साढ़ी डोगरी गी ना सरकारी स्कूल ते आई ना, प्राइवेट स्कूलें च बी मैंडेटरी करो, उर्दू मैंडेटरी होई जा, और स्कूलें उर्दू बी स्पैशल क्लास बी रक्खी, ते मम्मी डैडी बड़े खुश होइयै ना 1200-1400 रपेआ फीस एक्स्ट्रा बी दिंदे कि मेरा बच्चा उर्दू पढ़ा दा। पापा, डोगरी कैं निं? दिक्खो, महाराजा रणबीर सिंह हुंदा जेल्लै शासनकाल रेहा ना, महाराजा गुलाब सिंह हुंदे बाद, उसी डोगरी दा स्वर्णिम काल जेह्ड़ा गलाया जंदा ऐ, ठीक ऐ, golden period of Dogri language। उसलै केह् कीता उ'नें कि सरकारी अदारें दी भाशा बनाया। एह्दे बिच साढ़ी टाकरी दे बिच कुछ रिफॉर्म्स बी लेआंदे, ठीक ऐ, और उ'नें जुर्माना बी रक्खेआ कि जेह्ड़ा डोगरी नेईं, जेह्ड़ा डोगरी दे बिच कम्म नेईं करेगा, ठीक ऐ, जुर्माना बी रक्खेआ। कुछ रिफॉर्म्स लेआंदे, पराने अक्खरें चा नमें अक्खर लेआंदे, क्योंकि कुछ ध्वनियें दा प्रयोग नेईं होंदा हा पराने, ठीक ऐ। तो उ'नें ओह् कीता। उं'दे तगर आंदे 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 महाराजा हरि सिंह हुंदे कोल बी चलदा रेहा। तुस गल्ल करा दे ओ डोगरी लैंग्वेज दी, तुसें राजकीय भाशा बनाई ओड़ेआ स्टेट दी, यूटी दी, सॉरी, यूटी दी राजकीय भाशा बनाई ओड़ेआ डोगरी। कम्म ते अज्ज बी कोई निं। सुनो ना मेरी गल्ल, अस बड़े खुश होई गे। जेह्ड़े साढ़े ठेकेदार न, खु'ल्लियै बोला करो, ठीक ऐ, अगर गुस्ताख हो ते गुस्ताखी करना बी सिक्खो। जेह्ड़े साढ़े ठेकेदार न, नेईं, में सोचना होन्ना कि चलो बड्डे न थोह्ड़ी। ओह् बड्डा किस कम्म दा जेह्ड़ा कौम, इतिहास ते पूरा मुल्ख मटाई ओड़ै। बड़े खुश, भांगड़े मारे, लड्डू बंडे, लड्डू बंडे, बैनर बी लग्गी गे। ठीक ऐ, तुस मिगी सनाओ, अज्ज तुस जाओ, इक डोगरी दरखास्त देओ जाइयै, ठाणे देओ, तसीला देओ, लैंदे न? कम्म अज्ज बी उर्दू च होआ दा, हिंदी च होआ दा। बिल्कुल। ते फिर केह्दी राजकीय भाशा होई? उ'ऐ ते में थुआढ़े कोला पुच्छा ना। ठीक ऐ। सड़क उप्पर कोई लीडर निं लभदा, नेईं यार, कि डोगरी ग्रास रूट उप्पर इम्प्लीमेंट। लीडर बक्खरा। लीडर, दिक्खो, जेह्ड़ा लीडर ऐ, जेह्ड़ा राजनेता, उ'न्नै राजनीति करनी। कम्म निं करना। लेकिन जेह्ड़े डोगरी भाशा दे आगू न, ठेकेदार। आगू बोली लैओ, अस थोह्ड़े साहित्य दे विद्यार्थी आं, अस थोह्ड़ा अच्छा शब्द बरतगे कि जेह्ड़े डोगरी भाशा दे आगू न, कर्ता धर्ता न, ओह् बी निं बोलदे। ओह् इ'यै ते कैं निं बोलदे, केह् कारण ऐ? पता निं कोह्दे कोला डरदे न, केह्ड़ा ऐसा घुग्गड़ ऐ, कोई प्रेत ऐ ऐसा बैठे दा उं'दे उप्पर, कोई छाया ऐ ऐसी उं'दे पर आई गेदी कि एड्डा डरदे न। मेरा एह् मन्नना ऐ कि डोगरा जेह्ड़ा ना, सिर्फ अपने देवतें कोला डरदा, होर कुसै कोला निं डरदा। जेह्ड़ा असल डोगरा ऐ, ओह् कुसै कोला निं डरदा। सच्च बोलने शा ते बिल्कुल बी निं डरदा। बोलो, गुस्ताखी होनी चाहिदी ऐ। अगर कलमकार दा नाम गुस्ताख ऐ ते गुस्ताखी होना लाजमी ऐ। अस उस कौम गी बिलोंग करने आं जिंदे च अनख भरोची दी ऐ, अनख भरोची दी। तुस इतिहास पढ़ो डोगरें दा। माफ करना, माफ करना, अनख बहुत ऐ, अनख बहुत ऐ बी ऐ। नेईं, नेईं, अनख बहुत ही साढ़ी कौम च। लेकिन मेरा सवाल आई जाइयै मुड़ी उत्थै फिरदा, और कौम दे ठेकेदार खास करियै, तुस भुल्ली गे इतिहास। डोगरियत गी, डोगरी गी बर्बाद कीता लाबियें, लाबी कल्चर ने। इस गल्ल गी मन्नियै चलो, ठीक ऐ। जेह्ड़ा डोगरियत कन्नै, डोगरी कन्नै दिला जुड़े दा ना, में तुसें इक निक्का हारी घटना सनाना। 2019 दे बिच केह् होआ, सुनदे जाएओ। 2019 दे बिच केह् होआ, 102 हाई स्कूल अपग्रेड होए, हायर सकैंडरी स्कूल बने जम्मू खित्ते दे बिच। ते डोगरी सब्जैक्ट इक बी स्कूल च नेईं। बहुत बड्डी गल्ल ऐ। असें केह् कीता, असें प्रोटेस्ट बी कीते, डांगां बी खाद्धियां, सब कुछ कीता, हर इक चीज़ कीती। और अस हर इक बंदे कोल गे जेह्ड़ा अपने आप गी डोगरी दा, डोगरा बोलदा ऐ, डोगरी दा आगू बोलदा ऐ, जां डोगरी दा आगू बोलदा ऐ। अगर में इक दो बंदे दा नांऽ लैगा तां उ'नें आखना शायद एह् उस लाबी कन्नै जुड़े दा ऐ ते तां उं'दा नांऽ ला दा। नांऽ में कुसै दा निं लैना। इक दो बंदा गै आया सिर्फ साढ़ा साथ देन, ठीक ऐ। ते अगर तुस लिस्ट बनानी होऐ तां कविता, क्हानियां, उपन्यास आह्लियां एड्डी लम्मी फेरिस्त तुसेंगी राइटरें दी लब्भी जाग ना। मिगी इक गल्ल सनाओ, तुसें पंज कताबां कड्ढियां, 10 कताबां कड्ढियां डोगरी दियां, 15, 20, 50 कड्ढियां, जिन्नी देर तकर थुआढ़ा साहित्य पढ़ाया निं जा स्कूलें बिच, कालजें बिच बच्चें गी, थुआढ़ी कताबा दा कोई मुल्ल ऐ? थुआढ़ी कताब दा मुल्ल ऐ? आई बी सकदा, घर शोकेस च लाई सकदा। नेईं, शो, दिक्खो, इक साढ़ी दौड़ सिर्फ कोई अवार्ड लैने तकर निं होनी चाहिदी, कोई तमगा लैने तकर निं होनी चाहिदी। इक कलाकार अगर एह् सोचदा ऐ, में इक गाना कड्ढी ओड़ेआ ऐ, तां मेरा मेरी भाशा दे प्रति, मेरी होंद दे प्रति फर्ज मेरा खत्म होई गेआ, ओह् गलत ऐ। थुआढ़े सामनै गुआंढी रियासत ऐ पंजाब, किसान आंदोलन होआ, होआ ना? सारे उं'दे जेह्ड़े कलाकार हे, इक मंच उप्पर आए, ते साढ़े आह्लें दी अंदर दी ईगो गै निं खत्म होंदी। शायद बड्डे कलाकार न। ओह् कट्ठे गै निं होंदे जनाब। इन्ना लॉबी कल्चर ऐ, इन्ना लॉबी कल्चर ऐ। अज्ज ते एह् हालात होई गेदे न कि आने आह्ले 10 साल दे बाद तुसें गी, में डोगरी बोल्ला ना ना, तुसें डोगरी बोलने आह्ला कोई लब्भना गै निं ऐ। तुस डोगरी दी ते गल्ल करा दे ओ, डोगरी बोलने आह्ला नेईं लब्भना ऐ। ठीक ऐ, इक मंच उप्पर कट्ठे होई जाओ भाई, थुआढ़े सारे अग्गें दरख्वास्त ऐ। पार्टी ने तुसेंगी फुलके नेईं देने, कोई बी पार्टी ऐ ना, थुआढ़े घर दा फुलका नेईं चलाई सकदी। तुस आपूं मेह्नत करगे ओ, थुआढ़े घरा फुलका चलना। हां, जिंदे चला दे पॉलिटिकल दम उप्पर, उ'नें मेरी गल्ल कोला सैह्मत नेईं होना ऐ। ठीक ऐ, ते थुआढ़े सारे अग्गें एह् दरख्वास्त ऐ, अपने अंदर दा डोगरा जगाओ, उसी मरन नेईं देओ। सारे जने इक मंच उप्पर आइयै डुग्गर, डोगरी ते डोगरियत दी गल्ल करो। बहुत बहुत धन्यवाद। सुना दे हे गुस्ताख डोगरा, नारा-ए गुलाब दे रचेता। इक नारा शायद मैक्सिमम लोक भुल्ली गेदे होने, पर मिगी लगदा उ'नें मोए चेता बी निं होना ऐ कि साढ़ी कुतै डोगरी जां डुग्गर लैंड दा जां इस डोगरा मुल्क दा कोई नारा बी ऐ हा। हां, इ'नेंगी ना फिल्म दे डायलॉग पूरे चेता होने कि रणबीर सिंह ने केह् बोलेआ जां पंजाबी फिल्म दा डायलॉग केह्ड़ा हा जेह्दे पर मौजू बनदा। लेकिन अपने डोगरा इतिहास, अपना डोगरा कल्चर, मिगी ते इत्थै लगदा कि अद्धी जेह्ड़ी यंग जनरेशन, इ'नें कदें घ्यूर बी निं खाद्धी होनी ऐ। फास्ट फूड, बर्गर, पिज्जा ते मिगी लगदा रोज खाई लैंदे, लेकिन ना मम्मी ने घ्यूर बनाई ते ना कदें इ'नें खाद्धी होनी ऐ। दुख लगदा। अस फनकार निं ऐ, लेकिन इक कोशिश ऐ कि यार, गुआंढियें दे घर बाद च भरेओ, पैह्लें अपना घर ठीक करो। और लोक जानन कि जेह्ड़ियां बड्डी बड्डी गल्लां एह् नेता करदे, एह् जेह्ड़े लीडर करदे, और हर नमें दिन इक नमां नारा देई ओड़दे। खैर, में उ'नें नारें दा नांऽ ते निं लैना चाहगा, क्योंकि सारे राजनीतिक नारे न। नारा इक्को ऐ डुग्गर धरती दा, और होना चाहिदा नारा-ए गुलाब।